ए गाड़ी उठको भाई गाड़ी उठको जय गजराज महाराज हे प्रभु गजराज मामू किरण मामू केंदा আছে হাতি তো বুঝো এ বাবা ধরা মতে ধর এ গুটে রাজ না রাজেশ গুটে আছে তাল পছে ও রাজেশ আনি তো गाड़ी रोको ए हेने झंडा पड़ी छे एनो झंडा पड़ी छे नाली रे झंडा पड़ी छे सिग्नल ग्रीन আছে এটা দেখো 30 ফটো আছে এটা ওধা দিছে হলা হয় ইবা গুটে রহি জিলা আমকে বিলাবারে চলে নাই গুটে বেকি গলা এ বাবা যা তুই বাপা তুমি যা পাল সিন্দ্রি করে দিয়া হায় কথা তোরা জন্ডি वाला দেখি নিয়ারে ए ना गाड़ी दियो ठंडी गाड़ी दियो 30 हजार फलाबार नहीं पड़े जल्दी गाड़ी दियो खाली किसी ए कोका ई गुटे रही गला काका नहीं तोड़ा बोला ए तक नहीं तोड़ा बोला नहीं तोड़ो है ना तो यार देखो तो माने गुटे रही गला रे बाबू छोटा माहा इटार लागि बिगड़ी जिबा जानछु কথা আর ওছতলি ডাকুছে এই আ বলছে হ্যাঁ আচ্ছা না ডাকুছে 30 ফটো বলে আ বাবা কলা তো কিছু নেই বাবা নাই তার